सेज पर बैठल बड़ी। हां हां पहला आगमन बा का चाहत रु बताओ। रंगीन रंगीन तनी देखी पहले तो बोलो बोलो रउआ के हम सादर प्रणाम कइल चाहे। हमरा बुझाता कि 2 साल के अंदर हमार कौनो ऐसा स्टेज ना होई, कौनो ऐसा परफॉर्मेंस ना होई, चाहे महावीरी अखड़ा, चाहे स्टेज शो, चाहे कौनो चीज के, लेकिन राउर गाना हमरा खातिर सबसे लकी गाना बा। हाँ कि ना रउआ लोग पसंद करे नहीं? कौन गाना बाबू? आज राजा जी के कोरवे में देखी आजे भर राजा जी के कोरवा को हमरा लागे कि सबसे बड़ा हमरा लकी सॉन्ग बा। आ गाना भी गड़ गए। बताओ अपना सखी से। बोलो बहुत बहुत धन्यवाद। का चाहत रु बताओ। ए हमर सखी आए बोला जानत रु का हमर नया नया बियाह भइल बा। के करा से आदमी से न होई हम कहां कहले भैंसा से त तहरो एगो बकरी से करा देता नी, तहरो जिंदगी अच्छा से चली। बकरी से ना पाठी से कहला हम अपना डिम्पल सखी के भी बुलावल चाहो। शायद भोजपुरी जगत में हमारा अनुभव होला, बाकी रौरा दिल में का बा ये हवे कि रौरा का जाने कहे हंसत नहीं थी, बोलत नहीं थी। ये बती अपना डिम्पल सखी से कहो। हां जी ए सखी ए सखी हंसत का बा बोला। हमर नया नया शादी भइल बा। अच्छा आ शादी के हमरा पता नहीं थे कि सेज पर का होला। ए सखी बोलो तहार त शादी हो गइल बा, अच्छा तू ही कुछ कह ना कि सेज पर जाके हमरा कैसे कैसे और का अपना राजा जी से करे के बा। हम बता देते नहीं हां जी कि आज हम पहिला मिलनवा ए डिम्पल भौजी ए भाई देखो भाई ए भाई प्रोग्राम कोनो तरी जमे के चाहिए। हां जी गलती ना नु ना ना हमारी बनी कबे से बोका लेखा बैठल बा। अब मन लागत बा नरौरा सब तो हुले ले कोइले बनी। गलती ना नु ना काहे रौरा दूर खड़ा बा। डिम्पल जी तो का कही ठंडा लागत क्या हो बताई। मैं भौजी नहीं हूँ, मेरी शादी नहीं हुई है, तो आप मुझे वाह वाह अरे मुझे मुझे पता ही नहीं कि मेरा दूल्हा कौन है। भौजी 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 आज ना तो हम है दुल्हा हम है मिलल सजनी के सजना हमारे अंग अंग गुलाब नियन खिलाल बाबा बनवा सुनी सुनी भगवान जन बिहान हो खती कि आज राजा जी के कोरवे में जवन हो खती। आज राजा जी के कोरवे में जवन हो आराम से सिगर चाचा आराम से खान साहब सुने सुने भगवान, सुने सुने भगवान जन बिहान हो के दे आज राजा जी के कोरवे जवन हो खेती आज राजा जी के कोरवे में जवन हो खेती। यह बगल के गांव जहाँ डिम्पल जी से भेंट भई रहे हां जी ओइजा एगो डिम्पल जी खातिर बड़ा सुंदर बात कहले रहनी कि हमारा से बियाह हो गई। अब ओढ़े के दिल बने करे के गाती नहीं खेबा तनी हिलहू के बा। हां जी तनी डिम्पल जी के चाहता कि तनी डांस हो जाए हल्का में। क्या बात है? आई है नहीं आई जियो ठीक लगता हम सम्मानित कर देंगे रौरा के लेके पत्नी को हमारी प्रियावा से का हो ले आई लगवा नयो बही छोट बा खेलना राजा लइका बानी ले आई लगवा वही छोट बा खेलना राजा लइका बानी
सूतो बिछा के कुछ दिन बहर बिछाए राजा लइका बानी सूता बिछा के कुछ दिन बहर बिछाए राजा लइका बानी ठीक करवे जवान होके भैया एक लाइन गा दो हमार फेवरेट है यही में हमारा सब भाई खातिर कौन कहे चश्मा लगा के हैंडसम लगा तारा साउथ वाला हीरो से ना कम लगा तारा चश्मा लगा के हैंडसम लगा तारा साउथ वाला हीरो से ना कम लगा तारा तोहरे के दिल हो देह बे करे जा तू तो बोला राजा जी के ओठवा में ओठ जो बसती हुक हुक बड़ी हमारा दिलवा के मोती रात भर लम्हे दरिया में रात भर लम्हे दरिया में निहन हो खेती आज राजा जी के प्योरे में जान हो खेती बड़ा कम समय में मिलल बा भाई आ कमे समय में आशीर्वाद दे दे सब एगो गाना हमारा है लाइन रानी जी एक दिन हमारा से कहली फोन पर अरे कौन गलती कोई नहीं पहिला भेंट में कौन गलती कोई नहीं पहिला भेंट में राजा जी मजा नहीं मिले चॉकलेट में मजा नहीं मिले चॉकलेट में राजा जी अक्षय भैया छोटे के भैया बड़े भैया पटना पुलिस लाइन से एक लाइन हम क्या दे गए जरूर जरूर भैया एक मिनट रुकिएगा कि अरे नए झूलने के छैया बोलम दोपहरिया बिताइला एक बार है बच्ची खाती जोरदार ताली बजा दे अभी नया में बहुत सुंदर गायकी और सुंदर व्यवहार तनी होनियो गइल करी हो कि अरे नए झूलने के छैया बोलम दोपहरिया धैली हली दिल हमर बंधकी बही दुल्हनिया के नधकी हो धैली हली दिल तकनी तो मार दली को नखी बही दुल्हनिया नहीं झूलने के छैया
रानी ना हो, रानी जी कहत रही अपने राजा जी से, इंटरनेशनल डांसर, इंटरनेशनल डांसर। रानी जी कहत रही अपने राजा जी से, है ना? अच्छा ये राजा जी हैं। अच्छा ठीक बा। रानी जी कहत रही राजा जी से कि 4 महीना गरम के दिनवा, गरम के दिनवा हो जाए पसीना। 4 महीना गरम के दिनवा, गरम के दिनवा हो जाए पसीना। ये हमने के विकास भैया के आशीर्वाद और प्यार बा। हेलो भैया हमारे मोनू जी के बड़े भाई राजकुमार भैया मुखिया जी की ओर से हजारों हजार रुपया के आशीर्वाद, विकास भैया के आशीर्वाद मिलो। अरे छूटे ना छोटे ना दे बई पसीना करी तोहे लइया। क्या बात है सर चाचा। अच्छा जे हाथ में मोबाइल खेले तनी दोनों अपन हाथ उठा भैया सब तो एक लाइन गाओ तनी सब भाई ताली बजा दे हो। अभी ना जकरे से लभ कइलू ओकरे से परेशानी बा, ए सनमी करम तोहरो लागे खानदानी बा, ए सनमी करम कई झुलनी के छैया बोलन कहलिया कौन बाबा? मोनू भैया के भाई अनुपमा सिंह मुखिया जी के बार बार प्रणाम करब, आशीर्वाद के प्रतीक्षा। सुना खुशी ए करी ना होई जौन अपना अपन हिट गाना अपने दिन में गौले बाड़ू तनी वो पगली सुना दे के लाइन बिल्कुल हम गाय दो लाइन सब गाय। आय अपन स्केल से गालो।